सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज दिवाली है, सभे मगहिया भाई बहन के दिवाली के बधाई। अयोध्या में 17 लाख दिया से होए जगमग, विश्व रिकॉर्ड बनल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी इस अवसर पर कहलका कि सबका साथ सबका विकास राम के हल सिद्धांत। कांग्रेस के भारत जोड़ो यात्रा अब तेलंगाना पहुंच गलक। गृह मंत्रालय रद्द कैलक राजीव गांधी फाउंडेशन और राजीव गांधी चैरिटेबल ट्रस्ट के लाइसेंस। ग्राम पंचायत के पहल पर केरल में लोग हिंदी सीख रहलन है। प्रयागराज मंडल में फतेहपुर भीड़ मालगाड़ी के 29 गो डिब्बा पटरी से बेपटरी हो गए। लखीसराय में 10 लाख के नकदी नकली नोट बरामद कैल गए। कर्नाटक के विकास मंत्री बी मोमन्ना एगो फरियादी महिला के जड़ दिलन थप्पड़, वायरल हो रहा है वीडियो। औरंगाबाद के हमीद नगर गांव के पुनपुन नदी में डूबे से 4 गो लड़की के हो गए मौत। शी जिनपिंग रिकॉर्ड तीसर बेर बनलन चीन के राष्ट्रपति। भारतीय मूल के सुनक फिर से लड़ सका था ब्रिटेन में प्रधानमंत्री पद के चुनाव। रूस खेरकौश से अपन अधिकारी सभा के वापस बुला रहा है। आज बोध गया में वियतनाम के 180 गो बौद्ध श्रद्धालु ऐतन। मानपुर के बेलहंटी मध्य विद्यालय में भेटायल दारू के खेप, 213 कार्टून दारू स्कूल में धरेलक है। जुआ खेल 11 आदमी के कोतवाली पुलिस गिरफ्तार कैलक है। इस सभी विरुद्ध से 1.7 लाख रुपया भी बरामद होल है। गुरुआ बोध गया परैया में करंट लगे से 3 आदमी के मौत के खबर। और कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप में विराट कोहली पाकिस्तान के हरा के दिवाली के एक दिन पहले ही दिवाली के देलन तोहफा, वो बनौलन नवाद 82 रन। श्रीलंका आयरलैंड के 9 विकेट से हरौलन। जोहार कप में दक्षिण अफ्रीका से हारल भारत के junior hockey team. Red Bull Formula 1 team के मालिक मटेसिएट के होयल निधन, वो 78 बच्चर के हलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बंगाल और उड़ीसा में जो चक्रवात उठल है, उस चक्रवात के असर पूर्वी बिहार पर पड़त और 25 तारीख के हो सका है भारी बारिश। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।